अस्सलाम वालेकुम दोस्तों, ये फुटेज आहिनि उस्ताद बुखारी गवर्नमेंट डिग्री कॉलेज दादू जे क्लासरूम जा, जिते हिन वक़्तु ग्रेजुएशन जा इम्तिहान हली रहिया आहिनि। ऐं डे 1 खां जॾहिं पहिरियों दफ़ो शागिर्दनि खे क्लासरूम में मोकिलियो ऐं उन्हनि खे इहा ई ताक़ीद कई ऐं तलक़ीन कई त महिरबानी कयो हिननि क्लासरूमनि जो, इन कॉलेज जी सिहत जो, इन जी सफ़ाई जो ख़्यालु करणु अव्हांजो असांजो गॾियल फ़र्ज़ु आहे। मुसीबत इहा आहे त शागिर्द अचनि था, हिकु त तमामु वॾा नौजवान शागिर्द आहिनि, उन्हनि जो जेकॾहिं अगरि फिज़िकली असां वेरिफिकेशन कयूं ऐं उनजे खीसनि मां ही पेन सुपारियूं ऐं पान कढूं त यकीनन इहो बि हिकिड़ो अणवणंदड़ अमल आहे ऐं यकीनन उन ते शागिर्द बि इरीटेट थींदो। त बहरहाल मूं पे डे 1 खां इन सभिनी शागिर्दनि खे इहा ई तलक़ीन कई त महिरबानी कयो सोपारियूं थियूं या पेन सुपारी थी या जेके पान आहिनि उहे कॉलेज जे दौरान जेको पेपर जो वक़्तु आहे उते क़तई तौरु इस्तेमालु न कयो। इन्विजिलेटर्स खे बि चयोसीं ऐं उन्हनि बि कोशिशि कई पे, पर सूरत हाल वरी तव्हांजे साम्हूं आहे त हिकु त एजुकेशन वर्क्स डिपार्टमेंट पंहिंजे महदूद वसाइल जे करे सिंध जे सभिनी कॉलेजनि जी प्रॉपर तरीक़े सां उहा रिपेयर, उहा मेंटेनेंस, उहो कलरिंग नथा कराए सघनि। पर उन जे बावजूद बि असीं कोशिशि कंदा आहियूं त क्लासरूम जो जेको माहौल आहे या क्लासनि जो अंदरि जेको स्ट्रक्चर आहे उहो बहितर खां बहितर डिसिप्लिन रखिजे ऐं न सिर्फ़ु इहो पर उन जे अंदरि जेके सिहत अफ़ज़ा माहौल रखिजे। बदकिस्मती सां जेको ही अव्हां ॾिसो पिया, बार बार शागिर्दनि खे चवण जे बावजूद बि ही असां वटि जेकी सूरत हाल आहे, लॻे ईअं थो त दादू शहर जे अंदरि पेन सुपारी गुटको जो जेको कारोबार आहे उहो बग़ैर कंहिं जेको आहे सो मदाफ़त जे, बग़ैर कंहिं जेको आहे सो सेंक्शन जे आराम सां हली रहियो आहे। यकीन दादू पुलिस खे हिन हवाले सां गुज़ारिश कंदुसि त जिथे जिथे बि पेन सुपारी गुटके जा जेके ही गैर क़ानूनी कारोबार हलंदड़ आहिनि उन्हनि ते हिकु दफ़ो नज़र विझनि त उहो वधीक बहितर थींदो। हीअ सूरत हाल आहे उस्ताद बुखारी डिग्री कॉलेज दादू जे उन्हनि सभिनी क्लासरूमनि जी। ऐं जेकॾहिं असीं फिज़िकली वेरिफिकेशन वठूं था शागिर्दनि जी त उहे इरीटेट थियनि था इन ई मामले ते त साईं असांजा खीसा सोपारियुनि जे लाइ छो था चेक कयूं। त आउं गुज़ारिश कंदुसि दादू इंतिज़ामिया खे, दादू पुलिस खे ऐं ए सेक्शन ऐं बी सेक्शन थाणे जे जेको SHOs खे त बिराए महिरबानी शहर जे अंदरि जिथे बि पेन सुपारी गुटको या ॿियूं इहे शयूं जेके मिलनि थियूं जंहिंसां हिकु त वात जो कैंसर जा चांसिस वधी वञनि था, ॿियो हीअ जेको इदारनि जे अंदरि जॾहिं शागिर्द मौजूदु आहिनि ऐं उते इहा जेकॾहिं प्रैक्टिस रहे थी त यकीनन उहा क़ाबिल क़बूल आहे। उमेदु कयां थो त हिन सॼे मामले में उहे सभु इदारा जेके हिन सां मुंसलिक आहिनि उहे असां सां सहकार कंदा त जीअं असां पंहिंजे इदारनि जे अंदरि सिहत अफ़ज़ा माहौल बरक़रार रखे सघूं, सफ़ाई सुथरी रखे सघूं। महिरबानी, पाकिस्तान ज़िंदाबाद।